छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल के जन्मदिन के मौका म काली भिलाई के रिसाली सेक्टर म एक विशेष कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए बेरा म दुर्ग ग्रामीण विधानसभा क्षेत्र के कांग्रेस पार्टी के अध्यक्ष अजीत यादव ह किहिन कि गौ सेवा के माध्यम से ही हमर मुख्यमंत्री के जन्मदिन मनाना एक अच्छा संदेश हो सकत हे। ए बेरा म सफाई कर्मचारी मन ले केक कटवा के मुख्यमंत्री के जन्मदिन मनाए गिस। एखर बाद नेवई के गौठान म पहुंच के जम्मो कांग्रेस के कार्यकर्ता मन गौ माता के पूजा करिन, उनला चारा खवा के उनकर आशीर्वाद लीन। एमे कार्यक्रम में युवा कांग्रेस के प्रीतम प्रधान, हिमांशु, अमित सिंह, अंकित राजपूत और दूसर कार्यकर्ता मन घलो शामिल होइन। बाइट। आज माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी का जन्मदिन नेवई गौठान में बड़ी धूमधाम से मनाया जा रहा है। तो आज का जो दिन है, वाकई छत्तीसगढ़ में जो माननीय मुख्यमंत्री जी ने विकास की गाथा रची है, बहुत सौभाग्य की बात है हमारे छत्तीसगढ़ के लिए कि आज किसानों के हित में जो कार्य हुआ है, इससे जनता काफ़ी खुश है। मैं माननीय मुख्यमंत्री जी के जीवन और उनके जन्मदिन दीर्घायु हो, उसकी कामना करता हूँ। दुर्ग ग्रामीण विधानसभा क्षेत्र के कांग्रेस पार्टी के अध्यक्ष अजीत यादव के कहना रहिसे कि मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किसान मन के अउ गंवई गांव के लोगन मन के नेता हवय। यही पाय के उनकर जन्मदिन ला गौठान म जाके मनाए के संकल्प ले गे रिहिस हे। एमा भिलाई के रिसाली क्षेत्र के रहइया कतको नागरिक मन पूरा उत्साह के साथ म शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।